हो मैं दम जाती हूँ किधर कि तेरा आशिक है इधर। नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। फाइनली आप सब खातिर आ चुकल बा आशिक गाना के वीडियो टीजर। जी हाँ, अभी तक एगो पोस्टर टीजर आए रहे और आज वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल पर आप सब जाके देख सकता नहीं। हिट मशीन खेसारी लाल यादव जी के और प्रियंका सिंह के जोन गाना बा, जोना गाना के नाम बा आशिक, जो कि जर्मनी अरमानिया में शूट भइल बा, ओकर वीडियो टीजर आ चुकल बा। हल्का सा झलक तो आप लोग हमारा चैनल पर भी देख लेनी। अगर पूरा देखे के बा जो कि खेसारी लाल यादव जी के प्रमोशन वीडियो के साथ बा तो ओकर लिंक हम नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दिले बानी। जाइए ऊपर ओके करी और वीडियो के देख ली और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन भी जरूर दबा दें। 18 तारीख के सुबह 11 बजे फुल वीडियो सॉन्ग आए वाला बा, तो आप लोगन के सबसे पहले नोटिफिकेशन मिल जाए। फिलहाल हमारी अपडेट अगर आप लोगन के पसंद आए बा तो चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। मिलम अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।